आजेरो कार्यक्रम विष्णु आडे, विष्णु शामराव आडे, इंदूर घरे वास्तुशांतीर कार्यक्रम। एक मंदिरे सरीको एक घर बंधोच आणि ये मंदिरे माई सेवा भाया वसेवाळोच। कारण ए सेवा भाया, म तो प्रार्थना करू छु। वा, वा। असो एक मंदिर बंधोच। अरे वा। वो मंदिरे माई तो आगमन हो आणि ये माई परिवार वा। सुख समृद्धीती चाले तर। अरे वा, अरे वा। कारण प्रार्थना करू छु, मारे बारकासे कार्यक्रम सुरुवात करू छु। वा। सेवालाल भगवान की जय, महाराज की जय, तपेश्वरी रामराव महाराज की जय, स्वर्गवासी उमाजी दादा की जय, स्वर्गवासी गणेश बापू की जय, गुंडा बापू महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी, रामराया भायारो अवतारी रे। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। देखनी भाऊ, बाबा। वो रामरायान वंदन करू लागत। अरे वा। ये भजने बदल त्र्यंबक राठोड जाधव, ई मार मोटबापू, ई मार मोटबापू सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। वो रामरायान वंदन करू लागस। अरे वा। उ सेवा भायार अवतार वेंताणी चले गो। हा, चले गो, चले गो। कारण वोना अरे वा, वंदन करू लागस। वंदन करू लागच। वा, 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 वा। कारण काय केरच? हा। उतरा याडी रे बापू, आहे उतर रे बा। सारी जगे बापू नाम करना। उ तो वेगो अवतारी जगदंबारो पुजारी। हे पुतळा याडी रे बापू आहे उदरे मा। सारी जागे मा बापू नाम करना। उ तो वेगो निराकारी जगदंबारो पुजारी। अरे भाई वाह। काई हो भाऊ देखनी। वा, वा, वा। रामराव बापू पुतळा याडीर उदरेम जन्मेन आयो। हा, आयो, आयो। सेवा भाया धर्म याडीर उदरेम आयो। आयो रे। हा? हाव। उ याडी वसी वेत्ती नी? हाव नी। हा, ये भजने बदल दुर्गा लक्ष्मण राठोड, ई मार याडी, मन जन्म देवाळ याडी छ। वा, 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 वा। ई सामती 21 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। विमलबाई कैलास राठोड, ई मार दादी। हा, ये मार दादी सामती 21 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। अरे वा, अरे। देखनी भाऊ। हा, वा। असे साधू संत बकेम वेगे। हा, बकेम। भजन वटाय तो। हा, म्हणे। आचो मार भजन उपड मारो। सारी आंधी हांगोळ एकच येरो महाराज। कर चालू। हा, मस्त भजन चालरो छ। वा। सांभळ, मस्त सांभळ रे छ। अरे वा। वजावाळे तो केर गरजच छे इता। थाळी वाळ तो होऊन जाऊ। हा, ये भजने बदल हा, भगवान जाधव, ई मार दादा आणि हनुमानेर पुजारी। वा। ये मार दादा सामती 21 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। काई केला गो? वा। असे साधू संत बके वेगेच। हा, वेगे, वेगे। कारण भजन काई केच? अरे वा। घणे साधू संत वेगे रे जगेमा। तो वेगो ब्रह्मचारी जगदंबारो पुजारी। राम राया भायारो अवतारी। निर्गुण निराकारी जगदंबारो पुजारी। हा, हा, हा। राम राया भायारो अवतारी रे। हो, घणे साधु संत वेगे रे जगेमा। वा, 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 वा। संताणी निकळे रे गुजळो। बापू सरीको संत लाभेनी तमेन। अरे भाई बाबा। काई के लागो? हा बा। कोणी नी दादा। हा बा। माझा किडा लय वळवळ करते। किडा लय वळवळ करते महाराज, समोर जायचं महाराज। हा, एकी जागेवर थांबू देत नाही मला। थांबू देत नाही। एवढती ओढी, एवढती ओढी धसाडते। हा बने। हा। वा, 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 वा। काई के लागो? अरे वा। घणे साधु संत वेगे। हा बने। पण बापू सरीको संत लाभेनी। हा, लाभेनी, हे वाळो छेनी। आणि वसो हे वाळो छे इता। अरे वा, अरे वा। नाहीतर असे बकम साधु संत वेगे। बकम वेगे, बकम। जेरो विचार करे छे इता। अरे वा। हा। हा। हेटेती जाऊचू। कारण कोण वदन करू लागच। अरे वा। कारण भजन काय केवच? हा वा। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी। राम राया भायारो अवतारी रे। हे, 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 हे। निर्गुण निराकारी जगदंबारो पुजारी। हा। राम राया भायारो अवतारी रे। ये भजनेबद्दल बोलो। बोल भेनो मेकळा। बोलो। Hello. Hello, hello. हा, ये भजनेबद्दल मारो मोट बापू दिगंबर लक्ष्मण राठोड, किराणा दुकानदार, मन कनेती प्रेम देवाळोच। वा, वा, वा। मन कनेती प्रेम पण देरोच आणि कनेती पिसा पण देरोच। वा, वा। इदु सामती 101 रुपयाचं प्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। हॅलो। चालू भजने सुरुवात। हा। चालेल, चालेल, चालेल। कारण, हा, वा। देखणी भाऊ, वा। सेवा भाया स्वर्गेम गोतो। हा, गोतो। सेवा भाया। हा, स्वर्गेम गोतो। जन स्वर्गेम गोतो, जन सेन वात केगो। अरे वा। से गोरमाटीन जतान के दिनो। हा, के दिनो, के दिनो। काय के लागो? काय? ए गोरमाटीओ। अरे वा, अरे वा। म स्वर्गेन जारो छु। हा, जारो छु। म स्वर्गेन। हा, जारो छु। पण होटो आयवाळो छु। हा, अरे वा। कारण? हा। भजन काय केवच? वा, वा। स्वर्गेन गोतो अन होटो आऊ गोतो। बोलो ना। स्वर्गेन गोतो अन होटो आऊ गोतो, दोन कतराक वेगे साल। वा, वा। दोन कतराक वेगे साल। हा। बोलो देव सेवालाल, बोलो देव सेवालाल, बोलो देव सेवालाल। स्वर्गेन गोतो अन होटो आऊ गोतो। ओहो। स्वर्गेन गोतो अन होटो आऊ गोतो, दोन कतराक वेगे साल, दोन कतराक वेगे साल। बोलो देव सेवालाल, बोलो देव सेवालाल। अरे भाई वा। बोलो देव सेवालाल, बोलो देव सेवालाल। जगम याडी तोन फसाई। भाई बोल। स्वर्गले जान तोन मेली आई। वा, वा, वा। जगदंब याडी तोन फसाई। बोल। स्वर्गले जान तोन मेली आई। वा भाई वा। कन आयेची रे बाबालाल? बोलो देव सेवालाल, बोलो देव सेवालाल, बोलो देव सेवालाल। स्वर्गेन गोतो अन होटो आऊ गोतो। स्वर्गेन गोतो अन होटो आऊ गोतो, दोन कतराक वेगे साल, दोन कतराक वेगे साल। बोलो देव सेवालाल, बोलो देव सेवालाल। अरे भाई। बोलो देव सेवालाल, बोलो देव सेवालाल। हा, ये भजनेबद्दल आयुष राठोड। हा, आयुष अरुण राठोड, ई मारो भाई, ई मारो भाई समजे 51 रुपया प्रेम, धन्यवाद, धन्यवाद। इंदु साथोसाथ विष्णु आडे, ये घरेरो मालक, हा, इंदु समती 101 रुपया प्रेम, धन्यवाद, धन्यवाद। कृष्णा श्यामराव आडे, इंदु समती 21 रुपया प्रेम, धन्यवाद, धन्यवाद। अमोल नंदू राठोड, इंदु समती 21 रुपया प्रेम, धन्यवाद, धन्यवाद। 51 रुपया दे, 51 रुपया होटल। हा, कोणी चिल्लर देरतो, चिल्लर देरती होटो। वा, वा, देर, माटो देर। 100र नोट हारीच काय गोडती ते हुसेती गोतो धे। हाव, हाव। देखून लागत चारी ओडी। अरे वा, अरे वा। हा, पिसालार धासेन जमीन जास्त। हाव ने। हा। काई के लागो? वा। देखनी? हा, वा। स्वर्गेन गोतो अन होटो हाऊ कोतो। स्वर्गेन गोतो अन होटो हाऊ कोतो, तोन कतराक वेगे साल, तोन कतराक वेगे साल। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। नसावण गोदला स्वर्ग लोकुमा। हा भाई बोल। जोड देई तारे भायार करमेमा। हा भाई वा। नसावण गोदला स्वर्ग लोकुमा। बोल, बोल। जोड देई तारे भायार करमेमा। वा भाई, वा भाई। ब्रह्मचारी वेतो रे मारो लाल। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। स्वर्गेन गोतो अन होटो हाऊ कोतो। स्वर्गेन गोतो अन होटो हाऊ कोतो, तोन कतराक वेगे साल, तोन कतराक वेगे साल। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। ये भजनेबद्दल हा, मन कनेती प्रेम देवाळो लखन राठोड, राहणार खडकी। वा, वा, वा। घणो खतरा मनक्या छ बाबू। हा, वा रे वा। चढावर चढ पिसा, आपण कती लेता त्याच। वा, वा, वा। पण दुसऱ्यान मस्त उत्साह करत हानू। हवने, हवने। दुसऱ्यान सदान देतच। वा। इथं समजा 21 रुपया भागोराव गन्ना राठोड, ई मार दादा, ये मार दादा सम, हाव। हा, हे मार दादा सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा। आणि बापूराव गन्ना राठोड, हे मार दादा सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हीच काय? अरे, 100 रुपया बाबू, म तो 20 रुपया केरतो। 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। त्र्यंबक हरी जाधव, हा, ई मार मोट बापू कचेला। हा, जुनो झिलकरी छ। हा। इथं समजा 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। सौभाग्यवती विमलबाई। सुमन। सुमनी काकी। सुमनी काकी। हा। सुमनबाई चंदू राठोड, ही मार दादी, बालकताई। हा, ये मार दादी सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। देखनी भाऊ। वा। सेवा भाया स्वर्गेम गोतो। हा, गोतो। कशान गोतो? हा, स्वर्गेन। हा, ये भजनेबद्दल नामदेव राठोड, नामदेव कनीराम राठोड, ई मार मोट बापू झिलकरी, इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। जना जगदंबा याडी सेवा भाया लारो गिल्ली दी। बरे वा। सेवा भायान के लागी, सेवा भाया। हा, हा। ए सेवालाल। बरे वा। वाया करला। हा, करला रे। पण सेवा भाया के लागो। वा, वा। ए याडी। ए याडी। मन सारी धरती परी छोरी भाया भाया कच। हा, भाया कच। म उंदुदी वाया काई करेवाळो? हा, वाया कु करेवाळो? जना जगदंबा याडी स्वर्गेम धेलेगी। बरे वा। पण सेवा भाया नसीबेम एकी जोड कोनी येतो। हवने। कशान रिये? कशान? कशान रिये? हा, कशान? ओर नसीबेम जातो ब्रह्मचारी रे। हवने, हवने। हा? बरे वा। पण काई हो? हा, काई हो? देखनी? वा। जगदंबा याडी काई किदी? बरे वा। सेवा भायान उत छोड दिनी। हा वा। आणि हेटा आई। वा। हेटान ताय काई किदी? हा, काई देखनी? किदी? वा। डोकरी हिरो याडी रूप बदलाई। वा भाई वा। धर्मणी याडी रे आंगेम आई। ए भाई बोल। डोकरी हिरो याडी रूप बदलाई। वा, वा, वा। धर्मणी याडी रे आंगेम आई। ए बोल। जगदंबारो छूटो सवाल। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। स्वर्गेन गोतो अन होटो हाऊ कोतो। स्वर्गेन गोतो अन होटो हाऊ कोतो, तोन कतराक वेगे साल। वा, वा। तोन कतराक वेगे साल। गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल, गुरु देव सेवालाल। अरे भाई। गुरु देव सेवालाल। हा, ये भजनेबद्दल ललिताबाई विष्णू आडे, ये घरेर मालकण छ बापू। हाव। मालकण रेंता 21 रुपया दिने। दिये, दिये, जसे तामणी बापू। कना काढो छो, काढो नी। आवडी रात बाकीच का आपण दे दे। इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथो साथ। हॅलो। भारत सीताराम कांबळे, मन कनेती प्रेम देवाळो छ। इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथो साथ शेषराव बाबा राठोड आणि धनराज अर्जुन राठोड। हा, ई मार भाई छ, हमार छोरा छ, भतीजो। बेटा, बेटा। हॅलो। मन कळरो कोनी अतरा जल्दी मोटो कुका हेगो लोको। हा, हा। इदु दोई सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। अकबर नजीर शेख। हा, मन कनेती प्रेम देवाळो। हा। हा, पिसा तो घणो देरो। वाह, इदु सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। हा, इदु साधो साथ मारो मोट बापू अशोक बाबा राठोड। अरे वा। इदु सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। हा, शंकर पटेल अध्यक्ष। हा। हा। कारण जो रे बापू आज एक जो बलारो डोकरावडी। कशेन मार घाटो कर्यो तो जावनी दशे का? हा, जो, जो। जो आंग जो। गाडी काय कटाळ रे रे। देख नी, जन मार दादी गीत लिदी भाऊ। अरे वा, अरे वा, काय? जे छेचा चार वेदेमा। हा, उ छ रे लोक दादीर गीदेमा। उ छ मार दादीर गीदेमा। अरे वा। हे भजनेबद्दल। हा, सकरूबाई राठोड चव्हाण, चव्हाण। हा, ई मार दादी। अरे, नाम आहे तांडे मार ध्यान छे का तुम दादी? ई मार दादी सामती 11 रुपया सप्रेम धन्यवाद। वा। जे छेचा चार वेदेमा। अरे वा। उ छ मार दादीर गीदेमा। शाबास रे। मार दादी गीदेम के लागी। हा, काय केला? देख नी। वा। सेवा भाया बोले आभाळ करत। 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 जगदंबा बोले वीज कडकत। अरे गोरूर भी मारी होटो सरकत। ए गोरूर भी मारी होटो सरकत। ए जगदंबा बोले वीज कडकत। मारे गोरूर भी मारी होटो सरकत। अरे भाई वा, मारे गोरूर भी मारी होटो सरकत। जेता भाया बोले आभाळ करत। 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 माका बोले वीज कडकत। अरे गोरूर भी मारी होटो सरकत। ए गोरूर भी मारी होटो सरकत। ए माका बोले वीज कडकत। मारे गोरूर भी मारी होटो सरकत। अरे भाई वा। मारे गोरूर भी मारी होटो सरकत। ते भजनेबद्दल त्र्यंबक जाधव थाळी वादक, हे मार मोट बापू सामती 11 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। हा, अनिरुद्ध बाळू आडे, ई मार भाई, हे मार भाई सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद। रमेश जाधव, हा, हे मार मोट बापू सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा। काय के लाग मार दादी? हा। मार दादी के लागी। हा, तार दादी के लागी। नाहीतर कोई कोई के रे बेटा। हा, हा। तार दादी तो तांडे म ही तर कतरी हुशार आहे तार दादी। हव नी। साहेबराव दाजीबा राठोड। हा, इंदु सामती 11 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। चालू भजने सुरुवात। अरे वा। कतरी हुशारी एक, एकांदी एकांदी डोकरी कच। हव नी। हा, काय केते नी? अरे वा। म ऊ डोकरी कोनी केरो। हव। म मार दादी कोनी केरो। हव नी। मार पेनारी दादी गीत केती ती। पेनारी दादी ना आबेरी लढेर। हा, आबेर लेनी। हव, येतेरी लच। अरे लेनी रे बापू। अरे हमेन माहित नी सारी वाटेन हुंगार। आम आते रोचू नी। पण हमेन माहित नी। आजकाल ये डोकरी गीत लेनी। अरे वा। गाना खपकोस गाना। गाना। आणि गाना बी साधाच काही। हव नी। मुझसे शादी करो। वा रे वा। एक डपडाळो कसो गडबड करो। हा, हा। हा, हा। दिटे काय? वा। मार दादी के लागी। अरे वा। सेवा भाया बोले आभाळ गरजच। अरे वा। जगदंबा बोले वीज कडकच। मार गोरूर भी मारी होटो सरकच। मारे गोरूर भी मारी होटो सरकच। अरे वा। हा, ये भजनेबद्दल हरिभक्त परायण भगवान महाराज राहणार खिलार, इंदु सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। अधिक मार दादी दुसरी के लागी। हा, काय केला? माहुरे वाळो बोले आभाळ गरजच, माहुरे वाळो बोले आभाळ गरजच। माहुरे वाळो बोले आभाळ गरजच, माहुरे वाळो बोले आभाळ गरजच। हनुमा बोले वीज कडकच, अरे गोरूर भी मारी होटो सरकच। बाबा। गोरूर भी मारी होटो हे। जगदंबा बोले वीज कडकच, मारे गोरूर भी मारी होटो सरकच। भाई वा, भाई वा। मारे गोरूर भी मारी होटो सरकच। ए सेवा भाई, सेवा भाई। ये भजने बद्दल नामदेव तारू आडे, ये मार नाना सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, गजानन जाधव। झिलकरी। पेलेरो झिलकरीच। नंबर एकेरो झिलकरी। वा, वा। राहणार भानखेडा। इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। टाइम कतराक छ? हे बघ, कारण टाइमेर बंधन छ। हा, ये भजने बद्दल ये घरेरो मालिक विष्णु आडे। हा, ये मार मामा सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। आजिक छ काई तो फटकन। फटफट दो। फटफट दे दो, आंग टाइम छे ता। हा। हा, कारण टाइमेर बंधन छ, पक्क बोले महाराज आमेले छ। हा, अमोल बळीराम कांबळे। मथुरा। इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। मथुरा भारत कांबळे। अरे, मस्त दे रे रे। हा, इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। आजो नी दयाळू भजनेम। आजो रे भाई, भाई, अरे भाई। तारे नामेरी तुकाराम खंडेरी। अरे भाई, अरे भाई। हरदी हमारी नमरदी तारी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।